सरजमीन जो कामिल वली साईं मखदूम मोहम्मद हाशिम रहमतुल्लाह ताला अलैह राहतुल आशिकीन में लिखे पाण लिखे तो आऊं मदीने जे साईं जी कचहरी में रूहानी तौर पर विंदो ओ हिक दफ़ो आऊं साईं जी कचहरी में वियोसि त हाणे जीअं माण्हू तव्हां अॻ में अची विया हाणे जेको ईंदो सो लाज़मी पोयां जॻह हूंदी त वेहंदो न त बीहंदो अहिड़े नमूने सां सो साईं फरमाए मां जो वियोसि त साईं जो जेको ऐवान हो सो भरिजी चुको मूंखे अॻिते जॻह बि कान पे नज़र आई अॻिते वञण बि मुनासिब न पियो सम्झां कंहिं बुज़ुर्ग खे ओरां गुज़रां सो आऊं वरी उते वेही रहियो परे त मूंसां अल्लाह जे हबीब सिंधी ॿोलीअ में ॻाल्हायो मोहम्मद हाशिम त मूंसां सिंधी ॿोली में मदीने जे साईं ॻाल्हायो त मोहम्मद हाशिम थोरो इहो शर्फ बि सिंध जी ॿोली खे नसीब मुंहिंजा जी दोस्तो ऐं सिंध जो इहो ई बुज़ुर्ग आहे मदीने जे साईं जी बारगाह में रोज़े मुबारक जे साम्हूं सलाम वारी जाए मुआजा शरीफ वारी जाए ते जॾहिं पतो अर्ज़ कई अस्सलाम अलैका या सय्यदी या हबीबी या रहमतल लिल आलमीन तो मुझे सोने महबूब फरमायो वालेकुम अस्सलाम या मोहम्मद हाशिम बाकायदा रोज़े मुबारक में आवाज आयो सभिनी माण्हू ॿुधो मोहम्मद हाशिम तोते बि सलाम हाणे हिते एतिराज़ थियो किन चयो त फलाणो हाशिम उनखे सलाम फलाणे खे मिस्र वारो शाम वारो यमन वारो पंजाब वारो छो त मदीने वारे से वाज़े ने फरमायो मोहम्मद हाशिम तोते सलाम जने इहो सिलसिलो शुरू थियो कहीं हाशिम चयो मूंखे कहीं हाशिम चयो मूंखे पोइ सभिनी फ़ैसिलो कयो त वरी सलाम पोइ साईं मोहम्मद हाशिम वरी सलाम कयो त साईं चिटनि लफ़्ज़नि में सलाम जो जवाब ॾिनो वालेकुम अस्सलाम या मोहम्मद हाशिम सिंधी सिंध वारा मोहम्मद हाशिम तोखे मुंहिंजो सलाम आज के इहो शरफ भी सिंध खे सिंध जी तारीख़ ते मुंहिंजी कैसेट खेला सिंध जे मथां उन में ॿियूं बि ॻाल्हियूं खोड़ अॼु मूं सिर्फ़ ॻाल्हि निकिरी पई अव्हांखे ॿ टे ॻाल्हियूं सिंध जे मुतालिक़ मूं अव्हांखे ॿुधायूं आहिनि मुंहिंजा प्यारा अल ग़रज़ हज़रत आदम अलैहिस्सलाम सिंध जी सरज़मीन ते आया पोइ सिंध जी सरज़मीन खां आदम अलैहिस्सलाम 40 सफ़र कया 40 जिता जिता पान गुजरिया उते उते रस्ता ऐं रोडन जा नक्शा ठया जिते पान में मानी पानी खादाऊं ओ मुंहिंजा प्यारा उन जाए ते रब शहरन ऐं ॻोठन जा बुनियाद सॼी सरज़मीन खे आदम अलैहिस्सलाम जे कदमनि में पान हलंदा हा हिकिड़ो कदम खणी ॿी रखंदा त 3 ॾींहंनि 3 रातिनि जो तय करे छॾींदा अल्लाह जो नबी जॾहिं मक्के पाक में पहुतो अल्लाह से फरमायो मुंहिंजा नबी आदम हे मुंहिंजो घर जेको ॾिसी पियो शीशे जो ठहियल आहे इहो मलाइकनि ठाहियो आहे हाणे इहो घर असल में तुंहिंजे लाइ तुंहिंजी औलाद जे लाइ मलाइकनि जो क़िबलो त मथे बैतुल मामूर आहे मलाइकनि जो क़िबलो आहे ही क़िबलो तुंहिंजे लाइ तुंहिंजी औलाद जे लाइ ख़ासि हाणे आऊं यो शीशे वारो घर खणाए थो वठां इन जाए ते मुंहिंजो घर तूं पंहिंजे हथनि सां पत्थर खणी बना मलाइकनि खे हुकुम कयो उहा जेका पहिरीं तामीर हुई न काबे जी शीशे वारी उनखे मलाइक खणी विया मथे उन जाए ते उन निशाननि ते हज़रत आदम अलैहिस्सलाम पत्थर खणी वॾा वॾा पत्थर पत्थर ते पत्थर पत्थर ते पत्थर पत्थर ते अॼु हे जेके ओसारी था कनि राजा मिस्त्री ये इन्हनि खे आदम जी सुन्नत जो सवाब आहे छो त इहो घर बनाइण बिलाक बिलाक ते रखण हज़रत आदम जी सुन्नत
पहिरियों घर हज़रत आदम अलैहिस्सलाम कीअं जोड़ियो अल्लाह जो जॾहिं घर ठही तैयार थियो हज़रत आदम अलैहिस्सलाम दुआ घुरी मुंहिंजा मौला तुंहिंजो घर तैयार थी वियो आहे हाणे मज़दूरी छा थो ॾी अल्लाह से फरमायो मुंहिंजा नबी आदम तो मुंहिंजो घर जोड़े तैयार कयो आहे मां रब तोखे त बख़्शे छॾियो तुंहिंजा त बेड़ा पार करे छॾिया पर तोसां वाइदो आहे क़यामत ताईं जेके भी तुझी औलाद मचा हाजी ईंदा ज़ियारत करण वारा ईंदा काबे जो तवाफ कंदा हिते इबादतूं कंदा काबे जो दीदार कंदा ईमान जी हालत में मुंहिंजा नबी आदम मां तोसां वाइदो थो कयां मां उन्हनि खे बख़्शींदुसि उन्हनि खे जन्नत में जायूं ॾींदुसि सल्लल्लाहु वसल्लम अलैका या हबीब अल्लाह जो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह तुखे माफिया पर तुझे औलाद जे ला भी ऐलाना जे ईमान वाली हालत में मुझे न घर जो दीदार कयो तवाब कयो मां उनके भी बख्शे छदींदस तॾहिं आशिक़ फरमायो वाह मुझे मालिक जो घर बैतुल्ला मालिक जो घर बैतुल्ला ओ ॾिसण सां दिल थी ठरे ॾिसण सां दिल थी ठरे पाण ॾिनाई क़िबलो करे वाह मुंहिंजे मालिक जो घर बैतुल्ला मुझे मालिक घर बैतुल्ला आदम खां जंहिंजी इब्तिदा सुहिणे नबीअ ते इंतहा सुहिणे नबीअ ते इंतहा तवाफ़ सां थी बेड़ी तरे तवाफ़ सां थी बेड़ी तरे क़िबलो करे वाह मुझे मालिक जो घर बैतुल्ला वाह ये मालिक जो घर बैतुल्ला मुझा प्यारा दोस्तों हज़रत आदम अलैहिस्सलाम काबतुल्लाह शरीफ जी जेका तामीर कई उहा तामीर नूह अलैहिस्सलाम ताईं हज़रत नूह अलैहिस्सलाम वो जो हज़रत आदम अलैहिस्सलाम का क़िबलो बनायो वो मौजूद है वो हज़रत नूह अलैहिस्सलाम जी कौम खां गलती थी अल्लाह से फरमायो मां तुंहिंजी कौम ते अज़ाब आणियो पानी जो अज़ाब पानी जो आसमान खां भी पानी ईंदो ज़मीन भी पानी करंदी नूह अलैहिस्सलाम तुंहिंजी कौम खे तबाह करे छॾींदी या मदीने वाले साईं जी मेहरबानी जो असां बताते ना तो दुनिया अलावा मुझा प्यारा रब जे महबूब दुआ घुरी मुझा मौला मुझी उम्मत जूं सूरत तब्दील शक्ल न फेराए बे नंबर में जे अजन कौमन ते अजाब आया मींह वसाए तो जा टकरा कढी छड्या मुझी उम्मत ते एड़ो अजाब अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा फरमाती जडे मींह वसंदो न अल्लाह जा महबूब कदे बाहर कदे अंदर घर में कदे बाहर कदे अंदर हूं पुछो सोना मींह दिसी तवा परेशान फरमायो परेशान न मोमिनन जी मां अॼु उम्मतूं भी बारिश में बुडी तबाह थी वई
उन्हनि जे लाइ तूफान आया मींह जा मां दुआ कंदो आहियां मुंहिंजा मौला इन मुंहिंजे मींह खे मुंहिंजी उम्मत जे लाइ रहमत बनाए अॼु ताईं अल्हम्दुलिल्लाह मींह में मुंहिंजे महबूब जी उम्मत कोन बुधी। हाँ बाक़ी असांजी कराची ते जेके भलियूं बरसात पइजी वञे त पोइ सुबुह जो अखबार में वॾियूं सुर्खियूं पढ़ंदो आहियां तो कराची के लिए बरसात ज़हमत। हालांकि अखबार वालों के रेडियो वालों के टीवी वालों के एड़ो लफ्ज न गालान इहो हुक्मरानन के जेके असांजा हाकिम कामोरान उन्हनि खे चइजनि जन मींह खे पंहिंजे लाइ खुद क़ौम जे लाइ जेके बि घटल लेनू हाणे मूंखे बि तक़रीबन 32-33 साल थी विया मोरिया जेके मूंखे नाला याद उहे नाला ई विकिणी नालन ते जायूं हाणे पाणी जो केड़ो वने के ना घटल लेन असां सही आहे हाणे वनी पंहिंजो स्टार गेट लॻायो घटल लेन पयो रोड ते तो कुछ अमन छुआ न त अमा के खबर आ स्टार गेट यो एयरपोर्ट वारो पासो त हेतरो पानी तो मूंखे बि याद आहे हेतरो पानी ने रोड हाणे इन में मींह जी केड़ी असां पंहिंजा निकाल बंद कया असां ही पंहिंजो पाण सां ये कयो आ मुंहिंजा प्यारा दोस्तो नजू नाला उन्हनि ते घर ठाहे वियासीं हाणे लयारी वारी जेका याद वञे पियो वरी जेका लैन इन में बि तव्हां ॾिसो त माण्हू हेठि लही आया पोइ जे ॿुधनि घर टुटनि त बुंडो वरी मुंहिंजा अज़ीज़ त ख़ुदा जी रहमत हमेशह उम्मत मोहम्मद जी रहमत थी ज़हमत नथी थी सघे छो जो मुंहिंजे महबूब दुआऊं त मुंहिंजा मौला बारिश के मुंहिंजी उम्मत जे लाइ हमेशह रहमत हाणे पावर दरिया इन सां तव्हां भिट सां वञो त यानी ॿई कंजूं आबाद फसल बि आहिनि पर वॾा वॾा ॻोठ बि आहिनि अंदर ॻोठ बाक़ायदा टेटियूं आबाद बंगला घरनि जानवरनि भला इन्हनि खे कई चयो त तव्हां दरिया उन जो कॾहिं पाणी अचे पोइ जे करे अंदर माण्हू जो वियो थो असांजी पंहिंजी ग़लती आहे लाज़मी हिकिड़ो दरिया सॼी दुनिया जे पाणी खे समुंड में इहो सिंधु आहे जेमा छोड़ थे तो इंडिया जा दरवाजा पर दरिया ए पंजो पंजाब जा पंजई दरिया इन्हनि सभनी जो को छोड़ा सिंधु दरिया इतना पानी हेठ करंदो आ त पो मुंजा प्यारा पानी आखिर केना हैदराबाद वनो तो बाकी वनी हेठो दरिया बतो हेदाम शहर चलिया हेरा पो जे बंदू टुटण बाबा हाने ज़हमत थियो मुल्क बुडियो जुल्म थियो वगैरह वगैरह मुझा प्यारा मदीने जे साईं जी दुआ है रब जे महबूब जी दुआ जे सदके उम्मत मुहम्मदिया ते एड़ो यो साईं जी दुआ शक्ल तब्दील कोन थींदी सूरत तब्दील कान थींदी मुझे आका जी दुआ बहरहाल मदीने जे साईं जे सदके बता पिया आहियूं ऐं नूह अलैहिस्सलाम जी क़ौम गलती कई अल्लाह जो अज़ाब आ बरसात वठी पानी जमीन मां ॿाहिरि निकतो जूती जबल जी चोटी जेका आसमान सां जन गाले थी आसमान सां जन लगी पई आ नूह अलैहिस्सलाम जे पोटे किनान चयो बाबा मां इन चोटी ते चढ़ी वेंदुसि पानी मूंखे छा कंदो नूह अलैहिस्सलाम फरमायो पुट तो मुंहिंजे रब जो अज़ाब ॾिठो हे जूती जबल छा है मुझे रब जी ताकत दिया गया ये बोले जा जोड़ेलन वो जने पानी आयो थोड़ी देर खां पो मुझा प्यारा जूदी जबल जी चोटी नजर पिंगन में बाल दाहू कड्डा जानवर मुझा प्यारा उन पानी में तरण लगा दाहू करण लगा अल्लाह जो अजाब अची वयो ओ मुझा प्यारा दोस्तो इन पानी वाले अजाब में अल्लाह साईं आदम जो बनायल काबो तामीर चल वापस आसमान में खणायो वो जगह आदम अदावत कई हजरत आदम अलैहिस्सलाम वो अदावत वरी अल्लाह बचे खणायो हाने चाचो हाने ते सिर्फ
गाढ़ो पत्थर अल्लाह से लगराए छो गाढ़ो बड़ो पत्थरो गाढ़ो ओ जमीन में बाहर पो मानू इंदा उन काबे जो तवाफ ए उन पानी में नूह अलैहिस्सलाम जी बेड़ी पे घुमे उन के खबर कानी त काबो किथे आ यो बेड़ी बुधायो हजरत नूह जी बेड़ी पे तरी जने काबे वाली जाए पे आई बेड़ी एकदम ही चक्कर काचा बेड़ी तो नूह अलैहिस्सलाम जो मुझे बेड़े के हलाई चाची हो चक्कर छवा मथे में फेरी थिया चक्कर पे खाए बेड़ो बेड़े खां पुछी तो बेड़ा तो के छा छवा बेड़े अर्ज कयो नूह नबी अवा त कदे न कदे वरी हिन घर पानी लांदा मानू ईंदा मुके अज पानी जे सदके मोकियो मां चयो त भला मां भी खुदा जे घर जो तवाफ सुभान अल्लाह काबे जो तवाफ करे वेठा हेठ खुदा जो घर काबो आ मुजा प्यारा दोस्तों को नूह अलैहिस्सलाम जे दौर में अल्लाह सही आदम अलैहिस्सलाम जो ठायल काबो वो खणाए वयो गाड़ो पत्थर लगल हो मानू ईंदा हा दुआऊं घुरंदा हा तवाफ कंदा हा यो पत्थर हजरत सैयदना इब्राहिम अलैहिस्सलाम ताईं लगो हजरत नूह खां हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम जे दौर में इन विच में बी तामीर करनी अडावत कान थी सिर्फ पत्थर लगलो मानू इंदा हा दीदार कंदा हा ज़ियारत कंदा हा तवाफ कंदा हल्या वेंदा हत्ता के सैयदना इब्राहिम अलैहिस्सलाम मक्के जी सरजमीन ते आयो जने मक्के पाक में आयो अल्लाह से फरमायो मुजा नबी इब्राहिम ओ यो गाढ़ो पत्थर लगो पियो इते मुजो घर ते आयो इते बैतुल्लाह शरीफ था हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम अर्ज कयो मौला जेको तुझो हुक्म आ आऊं हाजिर आहियां पर जे मुंजी गाल रखी त हिते मक्के में रुगो जबल हिते का आबादी काने पानी कोने मौला तुझो घर ठहे त शाम में ठहे यमन में ठहे रूम में ठहे जिते आबादी आ मां तुझो घर जोड़िया पंज माण्हू अची शाबाशी सदियन तवाफ कन हिते केरी इंदो में जबलन में जिते पानी भी कोने मुझे करीम रब फरमायो मुझा नबी इब्राहिम घर ठाण तुझो कमा घर के आबाद करमा रब करीम जो कयो है सुभान अल्लाह पंजाबी बोली जो को शायर उन ते शेर कयो त रब फरमायो माली दा कम है पानी देना भर भर मशका ला पावे माली दा कम है पानी देना भर भर मशका पावे और मालिक दा कम फल फुल लाना लावे या ना लावे हारी जो दुआ बनिया के खेड़े बनिया के हर दे बनिया में बिज पोखे पानी दे वो हारी जी जिम्मेदारी काने तक बनायो बिज मोर कीए सारी चीजू कीए कणक छींदी कीए केलो छींदो कीए या हारी जी जिम्मेदारी मालिक ॾिसो हिकड़ो कणक जो दाणो कदे तजुर्बो करियो गंबले में हणो कणक जो दाणो चलायो यो दाणो जदे जमीन खां बाहर निकरंदो न पो तवा हिकड़ो तजुर्बो करे पासे में वेही इन तिनके के जे बत्ती विसाए दे दियो ये फूकजो त इयो तिनको यो जमीन आरी निकरी पन पो जे करी तू इन तिनके खां पुछंदी ते हेडी सारी सख्त जमीन तो किए पारी तू तो फूक में बर्दाश्त तो हेडी जमीन जी सिद्धा जके ट्रैक्टर जा हर ढंगर जा ये गोबा हर ये फाड़ी था तू या जमीन फाड़े किए निकते तो वो तिनको तो के जवाब दिंदो मुंजी ताकत ना है रब जी या रब करीम जी ताकत जो एडी सख्त जमीन के मां एडो नाजुक नरम
तिनको कीड़े फाड़े ॿाहिरि निकितो आहियां इहो मुंहिंजो कमाल न आहे मुंहिंजे रब जो कमाल प्यारा मुसलमान भाइरो अल्लाह से फरमायो मुंहिंजा नबी इब्राहिम तू मुझो घर जोड़ तू मुझो घर ठा तो ते नाए तू घर ठाए छड घर खे आबाद करण मां रब करीम जो वो रब कीअं आबाद कयो मुंहिंजा माइटा पहिरियों हज ते विया जॾहिं मके पाक में उहे पहुता त कुदरती पहिरियों फ्लाइट रस कोन हे वञी लथा माहौल खे ॾाढो भलो मिलियो आज़ादी घुमण फिरण पोइ वरी उन टेलीफोन कोन हुयो खत लिखंदा खत आयो त मेयूं विकणो गऊं विकणो बकरियूं विकणो पर हेॾा अचो वाजा मज़ा पोइ जॾहिं हज वारा ॾींहं आया मेन जेके हज वारा अची जो ख़ल्क़ टुटी अची मके में भीड़ मची पोइ वरी खत रवानो कयूं त सोची सम्झी अची हिते ॻाल्हि घणी अल्लाह से वाइदो करो मुंहिंजा नबी इब्राहिम तूं घर ठाहे छॾ पोइ ॾिस ते पेर रखण जी मां ॾिस त इन सरज़मीन खे कीअं थो बचायां कीअं थो आबाद कयां अॼु बि तव्हां जिद्दा एयरपोर्ट ते वेंदा त मक्खियुनि वांगुरु ज़ियारत वॾो एयरपोर्ट आहे जिद्दा एयरपोर्ट दुनिया जो मक्खियुनि वांगुरु ज़ियारत हलनि था मुंहिंजा प्यारा हिकिड़ा अचनि पिया वञनि पिया काबतुल्लाह शरीफ़ खे ख़ुदा आबाद फरमाए छॾियो हाणे इहा जेका तामीर हुई न काबे जी इहा आहे टी तामीर पहिरीं मलाइका बी आदम अलैहिस्सलाम टी जेका तामीर अदावत इहा हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम कई इस्माइल अलैहिस्सलाम जी मदद सां ॿई पे पुट पत्थर खणी आया ऐं अल्लाह जे घर जो बुनियाद रखियो घर जोड़े खुदा जो तैयार कयूं मुंहिंजा प्यारा दोस्तों हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम दुआ रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम मुंहिंजा मौला मूं ऐं तुंहिंजो घर ठाहे तैयार कयो आहे हाणे इन जी मज़दूरी असांखे अता फरमा मज़दूरी अता फरमा अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो मुंहिंजा नबी इब्राहिम चवी त हिन उम्र में तोखे ॿिया बि पुट ॾियां चवी त तोखे ज़मीनूं ॾियां ज़मींदार बनाया मालदार बनाया छा खपई अर्ज़ कई मुंहिंजा मौला ज़मीनूं न खपनि दौलत न खपे माण्हू घुरनि माल पर मां सभु ॾींहुं घुरां सुपरी दुनिया ते दोस्त तां फिदा कयां फ़िलहाल पोइ मूंखे नाम निहाल ते महबूब जो सुभान अल्लाह मुंहिंजा मौला दौलत न खपे माल न खपे मुंहिंजा करीम रब मूंखे उहो महबूब खपे जंहिंजे सदके जो सॼा जहान जोड़िया वो महबूब खपे वो मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे औलाद मां अचे मुझे हसब नसब मां अचे जे सदके जो जान जोड़िया आहिनि खुदा मुस्तफा खे न पैदा करे हा न जन्नत हुजे हा न दोज़ख भरे हा खुदा मुस्तफा खे न मौला मजदूरी में वो महबूब अता फरमा वो हबीब अता फरमा अल्लाह से फरमा मुझा नबी इब्राहिम तो सवाई दुआ वो मुझो महबूब तुझी औलाद अरब मां ईंदो अरबी हूंदो तुझे नसब मां ईंदो आदम इब्राहिम अलैहिस्सलाम जी दुआ कबूल कई या ठीक है अन्या चंद तामीरातूं आहिनि टाइम पूरो जो इंशाअल्लाह वरी के मौके ते हमारी खिदमत में अर्ज कंदुसि जेके असांजा हाजी सगोरा वञनि पिया अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा प्यारा दोस्तो ये भलारा अल्लाह से इन्हनि जे सदके असांखे बि असादत नसीब फरमाए हज उम्र नसीब फरमाए वल्लज़ीन जाऊ मिन बादिहिम यक़ूलून रब्बना इग़फिर लना व लि इख़वानिना अल्लज़ीन सबक़ूना बिल ईमान रब तो फरमाए मुंहिंजा हबीब जेके माण्हू तुंहिंजी उम्मत मां गुज़ारे वेंदा उन्हनि खां पोयां जेके जीअरा हूंदा जीअरा
उहे जॾहिं हेड़ी दुआऊं कंदा हेड़ा जलसा कंदा ऐं भत वराईंदा या जंहिंमें जेतिरी ताक़त आहे कुल पढ़ाई मुंहिंजा प्यारा ख़त्मूं कराई इन्हनि जी दुआउनि जे सदके मां तुंहिंजी मरहूम उम्मत खे बख़्श सुभान अल्लाह। ऐं हदीस पाक में आहे त क़यामत जे ॾींहुं कुझु माण्हू उथंदा पोइ उन्हनि सां गॾु जबलनि जहिड़ियूं नेकियूं जॾहिं जबलनि जहिड़ियूं वो मानू अल्लाह के अर्ज करो मौला मूं त हेॾी नमाज़ कोन पढ़ियूं मौला मूं त एॾा रोज़ा कोन रखिया हे जबलनि जहिड़ियूं नेकियूं इहे किथां आयूं अल्लाह से फरमाईंदो तुंहिंजे बच्चनि जूं दुआऊं तुंहिंजे अज़ीज़नि तुंहिंजे दोस्तनि जूं दुआऊं जिन खे मूं सांढे जबलनि जहिड़ो कयो आहे अॼु खणी वञी पंहिंजे नेकियुनि सां गॾु अल्हम्दुलिल्लाह चाचा हाजी कादिर बख्श खुश नसीब आहे जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मुंहिंजे बच्चनि खे एड़ो सदोरो बनायो जो उनके हेड़ी दुआ में याद कियो छो खैरात कई थो असा जी दुआ रब कबूल मंजूर फरमाए। अल्लामा जलालुद्दीन सयूती लिखियो आहे त हिकड़ो छोकरो हुयो वो पंहिंजी मां पी के हर साल खत्म ॾियारींदो खैर कंदो खैरात कंदो पोइ हिकड़े साल हुन पैसा कोन हुआ कि हाणे छा कयां पोइ हिकड़े मौलवी खां पुछी त मूं वटि ॾोकड़ कोने मां देग रखो लाए सघां छा कयां उन मौलवी साहब ॾसंदो त अॻे तूं माण्हुनि खे खाराईंदो हुए हाणे गाह करे माल खे जानवर खारा नियत कर त हिन जो सवाब मुंहिंजे माइटनि खे मिले पोइ हुन बकरियुनि खे मेंहनि खे ॾोण खे ढगनि खे उटनि खे गाह करे खारायो नियत इहा कई त हिन जो सवाब अल्लाह मुंहिंजे माउ पीउ खे अता फरमा। रात जो सुतो ख्वाब में बेचारो सुम्हंदे परेशान हो त हर साल मां देगियूं लाईंदो आहियां माण्हुनि खे खाराईंदो आहियां हिन साल मूं कोन कयो रात जो सुतो पियो त माउ पीउ ख्वाब में आया तूं पुट तो जेको हिन साल गाह खारायो आहे उन जो सवाब रब असांखे ॾेई छॾियो आहे त अल्हम्दुलिल्लाह अदा हाजी कादिर बख्श जे बच्चन के अल्लाह आबाद रखे उन पंहिंजे पीउ खे यादि कयो आहे ॿिया बि जेके सदोरा पुटनि औलाद आहे जेके पंहिंजे माउ पीउ जी ख़िदमत कनि था पंहिंजे माउ पीउ खे दुआउनि में यादि कनि था अल्लाह सां उनखे आबाद ऐं शाद रखे अल्लाह सां पंहिंजे हिन खोसा ॻोठ खे आबाद ऐं शाद रखे हिन ॻोठ जूं जेके बि मजबूरियूं आहिनि परेशानियूं आहिनि मुश्किलातूं आहिनि अल्लाह सां पंहिंजे हबीब जे सदके हल फरमाए। दोस्तनि जूं फरमाइशूं ही शेर भी हिन शेर के मुताबिक वो कई टाइम में ऐं कुछ दोस्तन फरमाइश की दा के बाद आजान बुधाए हियर आजान दींदा थी पाड़े वाला दींदा ही केड़ी नमाज परेशान वरी के मौके ते इंशाअल्लाह तरीके से जे मुफ्ती आवा के बुधाई ये आवा के बुधाइन अल्लाह से असा तवा सब याद